स्तोत्रम् शिव उवाच शृणुदेवि प्रवक्ष्यामि कुञ्जिकास्तोत्रम् उत्तमं येन मन्त्रप्रभावेण चण्डीजापः शुभो भवेत् न कवचं न अर्गलास्तोत्रं कीलकं न रहस्यकं न सूक्तं नापि ध्यानं च न न्यासो न च वार्चनम् कुञ्जिका पाठमात्रेण दुर्गा पाठफलं लभेत् अतिगुह्यतरं देवी देवानामपि दुर्लभं गोपनीयं प्रयत्नेन सयोनिरिव पार्वती मारणं मोहनं वश्यं स्तम्भन उच्चाटनादिकं पाठमात्रेण संसिद्धेत् कुञ्जिकास्तोत्रम् उत्तमम् अथ मन्त्रः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ग्लौं हुं क्लीं जौं सः ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ज्वल हं सं लं चं फट् स्वाहा इति मन्त्रः। नमस्ते रुद्ररूपिण्यै नमस्ते मधुमर्दनी नमः कैटभहारिण्यै नमस्ते महिषार्दने नमस्ते शुम्भहन्त्रै च निशुम्भासुरघातिने जाग्रतं हि महादेवी जपं सिद्धिं कुरुष्व मे ऐङ्कारे सृष्टिरूपायै ह्रीङ्कारी प्रतिपालिका क्लीङ्कारी कामरूपिण्यै बीजरूपे नमोऽस्तु ते चामुण्डा चण्डघाती च यैकारी वरदायिनी विच्चे च अभयदा नित्यं नमस्ते मन्त्ररूपिणी धां धीं धूं धूं धूर्जटे पत्नी वां वीं वूं वागधीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शूं मे शुभं कुरु हुं हुं हुंकाररूपिण्यै जं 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 जम्भनादिनी भ्रां ह्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्यै ते नमो नमः अं कं चं तं पं यं शं वीं दुं ऐं वीं हं शं धीजाग्रं धीजाग्रं त्रोटय त्रोटय दीप्तं कुरु कुरु स्वाहा पां पीं पुं पार्वती पूर्णा खां खीं खूं खेचरी तथा सां सीं सूं सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुष्व मे इदं तु कुञ्जिकास्तोत्रं मन्त्रजागर्ति हे गोप